कौन सा तरीका सै यो? अर ये लखण दे रखे सैं के तेरी माँ नै, अक बिछावणे में बैठ के रोटी खाइए? तो माँ, के बात होगी? ठंड ज्यादा हो रही है, जद बिस्तरा में बैठ के रोटी खाऊं हूँ। इसी बर्फ ना जिम री जो तन्नै बिछावणे में बैठ के रोटी खाणी पड़गी। के बात है, चूड़ियां नै गेला ले गया छोरा, अक ये भी पहरनी भूल गई? माँ, वे वेलवेट आली चूड़ी पहर रही थी और बर्तन धोऊं थी तो उनका कलर उतरा था, रसोई में काढ के धर राखी, ये पहर लूंगी। ये वेलवेट वेलवेटां का तो मन्नै बेरा कोनी, कांच की चूड़ी होया करै सै, फैशन में उतर रही सै दुनिया। हाँ, एक बात और सुण, वो के काम जुम्मा लगाया था, करया तेरे बाप धोरै फोन है? कौन सा माँ? कौन सा माँ? पीसे आला। माँ, या कोई अच्छी बात थोड़ी ना है। मेरा बाप कब ताईं देगा? उनका फर्ज है बस बार त्योहार ही देण का। ब्याह दी थ्या दी, ये तो थारी जिम्मेवारी हूँ। जाम्या बिना जी सूखै था, तेरे बाप नै नू कोनी बेरा, छोरी के कितने खर्चे हो सैं अर के लेणा देणा होया करै। माँ, इसे भी के खर्चे हो गए जो 20,000 की जरूरत है, और थारा बेटा कमाण लाग रहा, उस धोरै कर लो फोन। के बात है? तू ज्ञान सिखाओगी मन्नै? अर तू बताओगी खर्चा कित हो सै अर कित करूं सूं मैं? तन्नै पूछूंगी वा बात मैं? अर कान खोल के सुण ले, जब भूल के नै भी छोरे नै बता दी सै ना, अक तेरी माँ नै रुपये मांगे सै, खिंडा ए दूंगी। अर छोरा भी मेरा जाम्योड़ा सै, तेरी बातां पै विश्वास भी ना करै, वो अपणी माँ की भी बातां पै विश्वास करै सै। माँ, अपणा घर खर्चा अपणी कमाई तै चालेगा, मेरा बाप कब ताईं देगा? तेरा बाप देवेगा, ब्याही है ना, तो तेरा बाप खर्चा भी देवेगा अर तू ल्यावेगी। माँ, रोटी तो खा लेण दे। खा तो ली, कितनी देर की तो बैठी लाग रही है चरण नै, भरया ना सै तेरा इब ताईं। पहले फोन कर, तेरे बाप तै बात कर, पीसे चाहिए तो चाहिए। करूँ। रोण नाड़ कोई मर ना रह्या, ठीक सै, जीवते जागते सां, अर छोरा बाहर रह सै, बार बार ये ठेसुए ना बहाया कर मेरे आगे। चोखे सोण भी कर लिया कर, ये उल्टे सोण ना काढ्या कर, ठीक सै? ध्यान कर लिए जो बात कही सै मन्नै मैं। ठीक है माँ, कर लूंगी। और कह दूंगी बाबू नै। अर आइंदा बिछावणे में बैठ के रोटी नहीं खानी पाणी चाहिए मन्नै, ना देख लिए फिर बाहर पाओगी। और छोरे नै भी फोन ना कर दिए। कोनी करूँ माँ, मिल जाएंगे तन्नै तेरे रुपये। बेरा ना माँ के के बढ़ रहा है, कदे 5,000, कदे 10,000। इब ताईं तो तू अपणे धोरै तै दिए गई, और इब तो बापू धोरै फोन करणा ही पड़ेगा। कोई बात ना बेटा, हाँ ठीक सै, आ जाइए। हाँ, हाँ, ठीक सै, ठीक सै। विक्की, ओ विक्की। हाँ बाबू। उरै आ भाई। हाँ बाबू। के कर रहा है? कुछ ना बाबू, तैयारी सी करूँ था, जाऊँ था बस। बेबे का फोन आया था, दो दिन पाछै आण की कही थी, तू जा आ, लिया उसनै। बाबू, बेरा मन्नै किसी आण की कही थी, बेरा कोन्या तमनै उसकी सासू का, फेर किमे न किमे कही होगी उसतै। मेरे तो एक बात कोनी समझ में आती बाबू, इन्हें सब किमे हमने इनका भोभा भर दिया, फेर ये क्यूँ छोरी नै दुखी करै हैं रोज की रोज? ठीक है भाई, छोरी माड़ी माड़ी बोलै थी। तो माड़ी माड़ी तो बोलेगी बाबू, एक बार कह दे आदमी, ठीक सै भाई, मजबूरी हो जाए, ले छोरी आगी, रुपये लेगी, कोई बात कोनी। इन्हें तो रोज की आदत होगी, नू कोनी दिखै थारै आगे पीछे कोई है नहीं। अरे कम तै कम नू तो सोच लो, रिश्तेदार इतने बढ़िया मिल गए, तमने कूलर चाहिए उसकी जगह एसी दे दिया, फ्रिज चाहिए उसकी जगह तो डबल डोर का फ्रिज दे दिया, फिर भी इनका कोनी भरता। तो बेटा किमे कह भी कोनी सकदे ना, घर नै लुगाई लुगाई होगी। या बात तो बाबू मैं शुरू में कहूँ ही ना था कि बाबू इसा घर देख ले छोरी खातर जिसमें एक दो आदमी हो, मर्द हो, ताकि किसे की सुनी जा, किमे गलत नहीं हो। पर जब तो तम भी नू बोले ना, सही है बेटा, कोई कहण आला कोनी, इब भुगत ल्यो इब। फिर बटेऊ में तो किमे कमी कोनी, जमा सूधा है। नाश तो उरे हो रहा बाबू, बटेऊ घर नै रहंदा हो जद्दे तो उसनै नूए कोनी बेरा कित तै दाल आवै, कित तै के आवै है, वो तो अपणा विदेश में पड़्या है आराम तै। तो बेटा, इब ब्याह दी थ्या दी, इब किमे कर भी कोनी सकदे आप ही, भुगतणे पड़ेंगे इब तो। सही है बाबू, वो बड़े बुड्ढे आली बात होगी, छोरी दे राखी है भाई, करे जाओ इब जिंदगी भर। कोई बात ना, तू चल्या जा और उसनै लिया जाके। मेरा जी तो नू करै बाबू, मैं इन्हें आड़े ला के बिठा लूँ छोरी नै, उनकै भी आंख हो जाएंगी। बेटा, किसकी छोरी घर नै बैठी है? तो घर अपणी बेइज्जती है इसमें तो। बाबू, बेइज्जती तो सै, पर वाए बात सै, रोज रोज की कास तै तो दिमाग खराब हो जाए ना। तू उसनै समझाइए किमे, कदे मौसी ठीक कोनी। बाबू, मन्ने भेज दो, मैं इसी समझाऊंगा, फिर तम नू कहोगे तन्ने नू नहीं बोल के आणा था। मेरे मुंह में वे बात सै, वो के कहा करे उसमें के, वो बिटोड़िया में गोस्से लिकड़े, मेरे मुंह में गोस्से लिकड़ेंगे। रोला कोनी करना, ना मानना तो अपनी बेबे ने ले आइए, हांड जाएगी थोड़े दिन, उसका मन ठीक हो जाएगा। यही तो दिक्कत है ना बाबू, बेरा के है, इब उन्हें नू बेरा मौसी ने, एक बार इन्हें दुखी करूंगी, फोन जागा, फिर वे आओगे, 5-7 दिन ले जाएंगे, फिर भर के भेज देंगे। उसने होगी आदत है। तो के करां भाई, रवीना जमा सूधी है, जो कही जा वा सुनी जा है, उल्टे जवाब तो कोन देवे। यही तो कमी सै बाबू, आपां छोरी तै लखण बढ़िया दे दिए, अर उन्हें थाह पाग्या, बेरा है, कहूंगी, फिर जाके बैठ जाएगी। अरे तन्ने जाणा कोन जाणा, वा बता दे, नहीं मैं जाऊं। ना बाबू, मैं चल जाऊंगा कल। और रोला नहीं करना है। ठीक। तेरा ऐसा ही स्वभाव है, बात ने बिगाड़ के आ जाएगा। दुखी कर ली भाई छोरी जमा। बस, इस कमरा तै बाहर निकल लिया कर। के हो गया? तो नहाई थी। कौन सा टाइम है नहाने का, बता? सारा घर का काम करके फिर नहाना धोना चाहिए, समझ्या? समझ गया जी, सारी जिंदगी समझण में लाग रही म्हारी तो, और तो किमे आंदा ही कोनी हमने। Our new बता, तेरे जी में के है? लड़ाई करण की या फिर राजी खुशी मान जाएगा? आइए उरे में, बड़ी है पहले। बाबू देख लेगा, मन्ने किमे। ना, ना, एक बार। देख, मैं कहूँ थी नहीं, गया ना बाबू। बता। ओहो, बता, बता। किमे ना, लड़ाई करने की कहूँ थी, माले देख लूँ कितना का हंगा तेरे में आज। सारी हाण मजाक में डूबी रहेगा। लागी है मेरे पास, को सुत्ती मेरी कोनी है। तेरी लागी ना, मेरी तो कोन लागी। कुछ कोनी कहूँ था यार, वो फिर उसका फोन आ रहा है यार आज बेबे का यार। इब के हो गया? होगी, होगी दिक्कत उसको बुड्ढी की। मैं बोलूँगा फिर बाबू नू कह दे है ना, रिश्तेदारी का काम सै। तो वो तो है ही, बाकी रोज रोज यूं ठीक कोनी। और मैं तो यूं कहूँ, एक दिन ठा के ना और दरखास्त दे दे, इनके एक बना लो वीडियो, आपे ना पुंजड़ पाधरा हो जाएगा। अरे मैं तो दरखास्त दे दूँ यार, फिर वाए बात सै, छोरी का घर उजड़ जाएगा, समझा कर तू यार। हाँ, यो उजड़े कोनी, न्यू बसेगा, तन्नू बेरा है। ये 10,000 कदे, 50,000 कदे, 20 कदे, यो दहेज के लालची हैं, समझ्या? यो दहेज जाओ है किस्तां में, ना बेरा हो तो। और इनका एक ए इलाज है, और वो है थाना आले सुथरी ढाल करेंगे। ये दोबारा मांगे ही कोनी गे। और के तसल्ली है, इब तो ये थोड़ा थोड़ा मांगे हैं, किसे दिन बड्डा भी मुंह पाड़ेंगे। ये न्यू कह दे, म्हारा हेलीकॉप्टर खड़्या कर दियो। जाऊंगा मैं कल लेने उसने, जब बात करके आऊंगा मौसी से, हिंदी में समझा आऊंगा। बाबू दोनों आराम से बात करिए। मैं तो समझा रख्या हिंदी में। मैं तो न्यू कहूँ, एक काम करिए, अगला न्यू कह दिए, अगर न्यू को तलाक लेना है तो सुथरी ढाल आ जाओ। या ये चीज कहूँ मैं, हाँ। उनने न्यू कहूँगा, अगर रोज रोज का सांग तो करो ना, अरे थारा न्यू भड़क सै कि इनने मार पीट के रोज भेज दे, हाँ, वे किमे न किमे दे दे हैं, रोज का सांग ना करो, जब तलाक लेना है तो आज ले लो, बात खत्म। ठीक सै, या ही कह के आइए, कम तै कम हमारी छोरी म्हारे धोरे तो रहेगी, और किते ब्याह थ्या के घाल देंगे। अर के आजकल के तसल्ली कर सकां हाँ किसे के ऊपर। दहेज के लालची हैं, रोज अखबारां में, रोज टीवी में देखां, आज वा जला के मार दी, आज वा घर तै काढ दी, फिर इल्जाम के देवेंगे, अक चरित्रहीन थी, घर तै भाजगी। यही तो दिक्कत सै यार, और किते ब्याह देंगे, कम तै कम छोरी का घर तो बस जाएगा, रोज रोज इस कलह तै तो शांति तो रहेगी। ना भी ब्याही जागी तो बोझ कोनी वा, घर न रह लेगी। कोई बात कोनी यार, मैं आज तो ऑफिस में जाया हूँ एक बार, फिर कल छोरी के जाके आऊंगा। इब न्यू ना कह दे ऑफिस की छुट्टी कर ले, फिल्म दिखा लिया। ओ, तन्ने कही थी मेरे ते। तो आऊंगा मैं 1 बजे, ठीक सै? अरे सुन तो ले, हाफ डे करके आ जाऊंगा मैं, फिर चाल पड़ांगे। हाँ, तेरा हाफ डे होता है। तो ठीक सै, आज फुल डे कर आऊँ, नाइट में चलांगे बस। हाँ, तन्ने न्यू बेरा है, बाबू 9 बजे रोटी मांगेगा रात ने, और उसने गरम गरम चाहिए बेचारा ने, खाई कोन जाती। और तू उस टाइम पर थिएटर में बिठाई पाओगा, के कहूंगी बाबू ने मैं? तो ठीक सै, मैं एक काम करूँ, एक तो बढ़िया एलईडी ले दूँ तन्ने 52 इंची, और इसमें लीली हरी लाइट लगा दूँ, ठीक सै, और सोफा बैठ कर आराम तै देखे जाइए, थिएटर पर का मजा होगा, बूफर और लगा दूंगा, एसी चालू कर ली जाडा में, ठीक सै? बेरा तो था, मैं कंजूस के घर में आ गई, बाकी इतना कोन बेरा था मने। अरे जे गुड ने। एक बार सुने, जब मैं कंजूस होता ना, तो कितने कानां में झुमके घाल ले आती, ठीक सै? ओहो। ओहो। ब्याह में पराए थे ये, समझा? उसके बाद बता दे, किसे ने ल्या के दिया हो तो किमे। आंगली को और लग गई। माँ, जाऊँ मैं। कान खोल के सुन ले, रपिये 50,000 लिया बिना घर में ना बड़ जिए। और सुने, परसों आ जिए, और जब नहीं रपिये लियावे, तो ठिकाना और किते टोइए, उरा बड़न की हिम्मत भी ना राखिए। माँ, काल तो तू 20,000 कहवै थी, और आज 50? हाँ, वा फोन की बात थी। अर इब घरां जाण लाग रही है ना, तो 50 ल्याणे सै तो ल्याणे सै। माँ, नू तो बता दे, तू इतना रुपया करा केगी? आग लगाऊंगी। माँ, एक बार इसने बता दे, सारी जांच पड़ताल करेगी या, के करेगी के नहीं। तेरे जो कही है ना, वा सुन ले। माँ, ये के बात, अपने ऊपर मिनिस्टर मिनिस्टर लाग रही के या? सारी बात बूझी जा। कड़ै की मिनिस्टर लाग रही सै। चली जा, खड़ी खड़ी म्हारा मुंह के देखै है उरै। जाऊँ माँ। नू क्यों कोन जा, के नू जागी। और सुन लिए, परसों आणा है तो आणा है, ना फेर देख लिए। और रपिये भी 50,000 लेके आओगी। माँ, जिस हिसाब तै या बात करे थी ना, मन्ने तो कोन लागता है रपिये लेके आओगी। तेरी माँ ने जाणै कोनी, रपिये तो ल्याणे पड़ेंगे। और रपिये लेके घर में बड़ेगी, ना बड़न भी कोन दूं। वा बात तो ठीक सै माँ, पर पर के? चल कोई ना, परसों देखांगे और रपिये लेके आओगे जिब। अरे माँ, मैं तो नू कहूँ, तेरा जी करे ना, उन रपिया ने उड़ै बरतिए। सही कहे बेटी, 50,000 खुले खर्च करूंगी। एक बार लेके तो आण दे, गई तो सै महारानी। वाए बात सै माँ, तेरे लिए जै नी रपिये लेके आओगे, आड़ै क्यूकर बड़ जेगी? या तो चेतावनी पहले ही दे दी। कांपेगी थर थर न्यू, और 100 बार समझेगी, जै ना पीसे मिले तो। मेरी बात तो सुन माँ। जब पाई बेशरम और जा आके खड़ी होगी गेट आगे, फिर के करोगे? फिर तेल लगा के इतना बड़ा डंडा धर रख्या, टकणे झाड़ दूंगी, मिनट एक लागेगी। रवीना। बाबू। आ गई? हाँ, आ गई। ए विक्की ल्याणे नै जा था तन्ने, वो तैयार होण लाग रहा है, तू आ गई, ठीक सै ना? बाबू, जे ठीक ही होती तो के दो ही महीना में आ लेती, वो भी थारे ते बिना बताए। माड़ा मन ना करे बेटी, मन्ने बेरा है। मनीता। भाभी, राम राम। राम राम। आ जा। बच्चा। बैठ जा बाबू, माड़े ल्या दूं चा पानी। के बात हुई? बाबू, वे ही बात है उनकी, और उन धोरै कोई नई बात कोनी। और इब के मैं कोन जाऊं उल्टी, मैं आड़े ही रहूंगी। उसका तो मन्ने बेरा है, किसी की सै वा। बटेऊ तो बढ़िया है। अर बेटी, किसकी बेटी घर ना रही है, नू के पार पड़े है? हमने बोझ कोनी, यो गाम राम तो कोन जीण दे, पार तो तेरी उड़ै तै पड़ेगी। बटेऊ ती बता दे। बाबू, मैं उसने ना इतनी दूर बैठे टेंशन कोनी देना चाहती। वो गया था ना, नू ही कह गया था कि माँ ने अर बेबे ने संभाल के राखिए, इन्हें परेशान ना होण दिए। बेटी, तू तो संभाल के राखे है, वो तो तेरा ख्याल कोन राखदे? बोल, कितनी माड़ी होगी, कमी तेरे में है, तू बोल के जवाब कोन देंदी। बाबू। इसे बात का फायदा ठा रहे हो। मैं तो घणे जवाब दूं, पर बेरा कोनी उनकी तो नीत ए किसी है। इबे सीधी नू बोली के ढूंढ में जद बड़िए, जद तेरा बाप धोरै तै तू 50,000 रुपये ले आवे। 50,000? कोई ना, तू रोवे ना, ये भी करूंगा। के बेरा मान ए जावां, आगे मांग ना करे। बाबू, मन्ने कोन लागे कि वा मानेगी। उसकी नीत इतनी गंदी है जिसकी कोई हद कोनी। और तमने बिगाड़ दी वा दे दे के ने। और बाबू, तमने ही उनकी आदत बिगाड़ दी रपिये दे दे के ने। तो तेरी हालत देखी तो कोन जांदी म्हारे पा, के करां? नू सोचां हां, के बेरा छोरी का घर बस ए जा, बस ए जा। फेर वा लुगाई घणी नीत की माड़ी है। तू माड़ा मन ना कर, जा चा पाणी पी ले, करूंगा जुगाड़। छोरी की हालत देखी भी कोन जांदी। अर कहो तो ठीक सै यार, जितने रुपये देंगे उतनी उसकी मांग बढ़ती जा है। रवीना, देख कड़े बैठी है, मैं तन्ने सारे रुक्के मारती हांडूं नीचे। और क्यों आ गई? रोटी सब्जी बना के आई हूँ, चल खा ले। ना भाभी, मन्ने भूख कोनी, थम ही खा लो। भूख कोनी? पर क्यां तै, रोटियां का टाइम पे तो आई ए थी तू, तो टूक तो खा ले। अर जो कोई इसी बात सै, मन्ने बेझिझक हो के बता दे। नू ना सोचे मैं तेरी भाभी हूँ, मैं तो तेरी सहेली बरगी हूँ। बता के बात सै? के बता द्यूं भाभी, इबके 50,000 की डिमांड करी है मेरी सासू ने। 50,000? हाँ। क्यों? उसने क्यां में चाहिए हैं? बेरा कोनी, मन्ने पूछी जब तो नू बोली कि मैं तो आग लगाऊंगी, तेरे तै कही है ना तो बस उतना कर। और भाभी, मेरे तो नू समझ में कोनी आ रही, मेरा भाई एक तो कमाणिया, तम भी कितने एक रुपये द्योगी? तू भी नू सोचती होगी कि रोज रोज मेरी छाती फूकण खातर आ ज्या सै। चुप कर पागल, इसी बात करया करे है। और मैं क्यों सोचूंगी भला, तेरा घर सै, मैं तो काल आई हूँ इस घर में। पहला तो तेरा ही अधिकार है ना इसमें, और भाई के किसे दूसरा का है? तेरा ही तो भाई है, उस तै ना मांगेगी तो मांगेगी किस तै, हैं? अर देख, कोई बात कोनी, 50,000 का भी कर देंगे जुगाड़ किते तै। बाकी न्यू बता, बटेऊ किमे कमावै सै अक ना? वो तो भतेरा कमावै है भाभी, पर मेरी सासू ही लालच की भर रही है, इसका बेरा ना कै ढाल भरेगा। तो फिर तू उसने कहती क्यां तै कोनी? एक बार बता के तो देख, अक माँ नू नू करे है। ना भाभी, वो तो पहले ही दूसरा देश में बैठा है, उसको और भड़क हो जाएगी। मैं ना चाहती कि लुगाइयां की बातां में वो बीच में पड़े। और पहले ही मेरी ननद घरां बैठी है, उसकी भी तो घणी टेंशन है। वो ब्याणी है, पढ़ाई होगी उसके, आगे वा कोर्स करेगी, उसका तो बस अपना रुपया कमाण की है, वो किमे कोनी कह मन्ने। तो ब्याणी है तो इसका मतलब नू थोड़ी ना है अक भाई सारा तू ए कर करके देगी। और देखी, मैं तो नू कहूँ हूँ, अगर जो कोई एक बार मांगण लाग जावै है ना, तो इतना भी बेरा है कि उसका कदे जिंदगी में भरया ना करदा। और तू चुप नहीं करावेगी तो फिर हम तो कह के इसका हां, मन्ने तो तेरा भाई लेके भी कोनी जांदा, ना तेरी सासू ने सुणा तो मैं भतेरी दूं। पर के करूं, अर तेरा भाई अर बाबू नू चुप है कि एकली लुगाई लुगाई होगी, उनका गैल माथा के मारे। या ही तो बात है, जे घर में और होए, जेठ होए, सुसरा होए, तो उनने तो कोई किमे कहवे, तो के बेरा इतनी चलाई टिक जावे। चल, तू रोवै ना, छोड़ सारी बातां ने, दे देंगे 50,000 भी। और के करां इससे फालतू? तू चल, रोटी खा ले नीचे चाल के। इब भूख कोनी, थोड़ी देर में खा लूंगी। देख, जाडा का मौसम है और तू ऊपर बैठी है, ठंडी हवा चाले है, घाम तो जा लिया। ये चल, नीचे चाल, इसते अच्छा तो बिस्तरा में बैठ जा। और मैं नू कहूँ थी, कल जाऊंगी मैं, रुकूं कोनी ना, फिर कलेश कर देगी वा मेरे जी ने। तो दो चार दिन तो रुक, कम तै कम किते तो जुगाड़ पाणी करेगा तेरा भाई। 2 महीना पहला तो दिए थे, तन्ने भी बेरा है, हैं? तो इतने पैसे फिर, चल ठीक सै, तो तेरा नू जी करे है तो दहा करांगे कितोड़े तै। ले चाची, आज तो थोड़ी धूप लिकड़ आई। और ना तो दिखावे ही कोनी घाम, घाम की तो इसा काम हो रहा सै, उग ज्या सै अर छिप ज्या सै। बैठा थोड़ी देर। और कड़ै गोड्यां में जान रह रही सै, टूट गए गोड्डे तो जम्मा। सही कहा चाची, आराम तो करती कोन्या, सारा दिन काम का लगी रहे। एक काम तो करना पड़े सै, वा तेरली नणद भी तो इबे कुंवारी सै नै, अर छोरा सै वो बाहर जा रहा सै, ना करूँ तो इब किसने कहूँ बेटी। ये थोड़ा टेम लाग गया था, मखा चाल पार्क में हांड आइए, ना कड़ै टेम लागे था। ए चाची, या बात तो ठीक सै तेरी, फिर मेरी दुरानी काम कोनी करांदी के किमे? के बात, उसने कती ए पालोगे के? बेटी, के पालना हो था, तन्ने बेरा ए सै, छोरा बाहर रहवै सै, अर कह द्यूं सूं तो जी ना आ ज्या सै। अर इब तो एक बात और सै, मैं तो खैंच के लेण लागी, कितने एक दिन नरमाई खैंचूं, खैंच ली घणी दिन नरमाई। अर ठीक सै चाची, बहू ने जितना दाब कर लेवा ना, उतनी अच्छी बात सै ना, सर पै फैल जा ना, 1 मिनट लगावे है। सिर पे बावली, एक बार बोलूं सूं, चार बार बोलेगी। अर किन्ना किन्ना मुंह चढ़ा के बोलेगी, मन्ने तो उसकी ढाल मुंह भी कोनी करना आवे। ए चाची, के करेगी नूना नूना मुंह करके? फिर म्हारे बरगी नू सोचेंगे, चाची नखरेली होगी। बेटी, किसा नखरेला सै, थमने तो बेरा ए सै। ना तो बेटी, तेरे चाचा में छो था, अर ना कदे मेरे में छो था। हम तो दोनों इसे सीळे सुभा के थे। ए चाची, सीळा सुभा की है, जब ए तो धोरै बैठ जावां, ना तो फिर म्हारा भी जी ना करै आण नै। यो तो मन्ने बेरा सै मोनिका, तेरा भी जिद्दे जी करे सै, जिब चाची सीळी सै, अर आगे तो तेरे गेल्या बात लगावे सै, अर नहीं तो तू चार कदम टल के जावे रे, अक चाची तो सीधी जाओगी। ना चाची, इतनी आच्छी है, जब तेरे धोरै बैठ जावां हां, ना तो और भी सैं पड़ोस में, किसे के धोरै जावां हम। अच्छा मोनिका, सारी बातां नै छोड़ बेटी, म्हारै भी आ जा रही सै घर नै, दो दिन का नाम लेके गई सै, अर इब ताईं भी ना आई सै, अर मन्नै इतनी करड़ी करके कही थी अक तीसरे दिन तो आ लिए, फिर क्यां नै? बस बाबू दिख जा सै अर भाभी बत्ते मारण नै मिल जा सै। क्यां नै जी करे था घर तै, आड़ै हांडी जाऊं मैं जाड्डे में काम करती। चाची, तू ए है, ढीली डोर छोड़ दे है, कस कर राख्या कर नै, आप्पे कोन जाओ किते भी। ए इतनी कहूँ सूं, नकटी सै नकटी, ऊपर का उतरे सै, मेरी बातां तै ध्यान में ना देंदी। ए जाऊं सूं, मनीषा सै घर नै एकली, चाय पाणी दूंगी बणा के मेरी बेटी नै। ठीक है चाची, तन्नै तो काम घणा ए है अर मेरे तो करण आळे सै। सही कह सै बेटी, करण आळ्यां का ही फर्क सै, अर मन्नै तो जाके करणा सै। काम करवाण का भी तरीका होवै, सारे हाण बहू नै तासे जा, इसके घेटी में गूठा दे राख्या है। ये भी पाणी कोन ठावै। बाबू, क्यों दुखी हो रहे हो? मोटर क्यों चला लियो? बेटा, लाइट जा रही थी, मखा पौध्यां में घाल दूंगा इतने। अच्छा, लाइट जा रही है बाबू? कोई ना, भीतर तै बाल्टी भर के घाल देते पाणी। अर छोड़ो इन बातां नै तो, मैं न्यू कहूँ था, वो मनीता न्यू कह थी के फेर 50,000 मंगाए हैं। देणे तो पड़ेंगे भाई, उसकी सासू का बेरा कोनी किसीक सै। सही है बाबू, न्यू सिर पे बिठाए जाइयो इन्हें दे दे के, बढ़िया है। ठीक सै, करूँगा किते जुगाड़। भाई, तेरे भी बाळक आ रहे हैं, घणा तन्नै भी कोन कह सकदा, क्यों खर्चे बढ़ रहे हैं, करूँगा किते न किते तै। बाबू, कर दी ना भाई छोटी बात, थारी औलाद हूँ मैं, थारा ही खून हूँ, सब किमे बेरा मन्नै के होणा के नहीं। लो, 50,000 रुपये हैं ये, 60,000 रुपये आए थे इनके तनख्वाह के, 10 बच रहे हैं, उस तै घर का खर्चा चल जाएगा, दे दियो उनका तो भोभा भरो। एक बार मनीता तै बूझ लेंदा। बाबू, आज तक इसा होया है कि तम अर मैं कोई काम करां अर मनीता बीच में न्यू कह दे क्यों करण लाग रहे हो? न्यू है बेटा, बाळकां की सलाह लेणी जरूरी है। बाबू, बाळकां की सलाह लेणी जरूरी है, लेकिन जब सिर पे बड़ा बैठा हो ना, तो बाळकां तै पूछणी नहीं चाहिए। घणा ही बड़ा हो गया, समझदारी आळी बात करण लग गया। चलो। मैं आखिरी बार आया हूँ माँ जी, तम बस मन्नै न्यू बता दो, इसनै मेरे गेली भेजोगी कि ना? तम इसतै न्यू पूछ के देखो, इसनै कदे सूती नै ठांदी हो, इसकै आगै काम नी करदी हो। वा बूढ़ी लुगाई अर या जवान, फेर भी इसकै आगै आगै लागी रहै। इसनै क्या चीज की कमी है, या क्यां खातर कोनी आंदी, अर क्यां खातर तम कोनी भेजदे इसनै? मन्नै तेरे तै बताई थी ना, जिब न्यारा होगा ना, जिब मन्नै ले जाइए, मैं चाल पड़ूंगी, इतनै मैं ना जाऊं। कित छोड़ दूं इसे एकली नै, अर छोड़ भी दूंगा, गाम राम के कहेगा, दो रोटी ए तो खा है वा, और तो किमे कोनी मांगदी नै, अर इसतै तो फालतू काम करै है वा। सौ का तोड़ एक ए है, मैं कोनी रहूं उस बुड्ढी गेल, मन्नै को आच्छी लागै ना वा। देख लियो माँ जी इसका बोलण का तरीका, वा बुड्ढी है के, माँ लागै इसकी, अर मैं तमनै बुड्ढी कहूँ तो तमनै किसा लागेगा? फिर बुड्ढी नै तो बुड्ढी ए कही जागी, ये के वा 16 साल की बणै सै? अर सुण ली नै, मेरी बेटी ना जा उड़ै, अर मेरी भी सुण ले, इसका बाप नै तो रिश्ता करया था, अर यो रिश्ता मैं तोड़ूं सूं। ठीक सै, तोड़ो है ना, मैं भी तलाक दे दूंगा। अरे मेरै नै सारी समझ में आगी, सारी गलतफहमी दूर होगी मेरी। अक या क्यां खातर आड़ै है, या मेरा घर कोनी बसावै, ठीक? क्यां खातर है या उरै, इतनी तो बता दे। बेरा ना कड़ै तै बेर हुआ सा, कड़ै मेरी छोरी, अर कड़ै ट्या ट्या, कड़ै म्या म्या। माँ, जिबे तो मैं जांदी कोनी, सारी हाण यो ए कलेश रहै उड़ै। मेरी माँ न्यू, मेरी माँ न्यू, मेरी माँ न्यू नी कह देगी, मेरी माँ न्यू नी कह देगी, मेरी माँ का तो देखणा भी कोनी। इब आँख फुड़वा लूं के मैं मेरी? न्यू कह तू फोड़ ले तेरी आँख, मैं क्यों फोड़ लूं मेरी आँख? अरे देख क्यूकर गया सा फुरड़ा मार के, लिया सा। गया तो न्यू है जणू के बेरा नी कितने किल्लां का मालिक हो। जाण दे, जाण दे। मेरी बेटी नै इसा बढ़िया घर में ब्याहूंगी। ठाड्डा घर जिसका देहळियां तै भरया होगा। अर इसा सुथरा छैल छोरा टोहूंगी। माँ, के सही हो? पहले तन्नै कोनी दिखी, ठीक सै? ए मेरी ना मानी तेरे बाप नै, रोई थी मैं उसनै, वो तो मर गया। अर अड़ै इसनै छोड़ गया, बटेऊ सा ल्याइयो, इसे इसे बटेऊ होंदे होंगे। छोरी के गेला चलदा भी सुथरा कोन लागै, कट्टी राह ले, चाल गया। अर सही हो गया, यो तो तोड़ होणा ही था बेटी, आज नी तो काल। माँ, यो आपकी माँ नै छोड़ै कोनी, ठीक सै? अर मन्नै यो गेली राखै कोनी। यो तो न्यू कहै बस मेरी माँ की सेवा करी जा, मेरी माँ नै काम ना करण दे, खात पर रोटी दे, मन्नै सारे काम करके देख लिए माँ, फेर भी इनकै सुख की रोटी कोनी। माँ। हो गया टेम, दो दिन का नाम लेके गई थी, तन्नै न्यू कोनी दिखै था अक काम पड़्या सै, अर उस बूढ़ी लुगाई तै बणै कोनी, जमा ए शर्म बेच खाई के? माँ, घरां रपिये धरे कोन थे, भाई की तनख्वाह आण में टाइम था, ज्यादा टाइम लाग गया। तो खोसड़ा न्यूए ले रही सै के हाथ में? फोन करके बता तो दे रे, अक माँ मन्ने टेम लागेगा। अड़े मुंह पाड़ पाड़ देखी गई मैं बाट, ईब आवे, ईब आवे। अर ओ तेरा भाई 60,000 रुपये ले सै, इतने रुपये कोनी पावै थारे पै। तो माँ, मेरे भाई का भी तो परिवार है और घर में भी। हाँ, इब बोल, के है घर में? घर में खर्चे भी तो भतेरे हो जाए हैं। हो हो, उन्ने रुपयां तै थारा खर्चा चालै सै। तो और के, मेरे बाप का कोई साइड बिजनेस थोड़ी ना चालै सै। इब है ना, ये लपर लपर बातां ना मारे। रुपये बता कित सै? ले दे दे तावली सी। ओ, बैग तो इतना बड़ा लेके गई थी, जणै भर के ल्याओगी, इसमें गेर ल्याई डेढ़ तिगनी। माँ, बस बहुत हो गया है, इब आगे ना मांगिए। मेरे बापू ने बहुत शर्मिंदा होकर ये रुपये दिए हैं। के बोली सै? और ना मंगाइए, मैं के इन्ने खाऊंगी? गावड़ी ढूंढी सै दूध पीण तई, हांडै थी घर घर लोटा ठाई, डोलू खातर बेला लासी घाल द्यो, लोगां की कुहाणी पड़ै थी, उस तै पंडा छूट ज्यागा। बता, इसमें मन्ने के कसूर कर दिया? अक मैं इसमें बानी लगाऊंगी, अक छाती पे धर के ले जाऊंगी? थारी ए खातर तो मरूं सूं। तो माँ, फिर भी नू अच्छा कोन लागे, तीसरे दिन कदे कितने, कदे कितने। तू अच्छा सिखाओगी के मन्ने? मन्ने न्यू कह रखे, तू मेरे आगे ना बोल्या कर इतनी, ठीक सै? आराम तै बात करनी सीख ले। एक तो तेरी सासू सूं मैं, दुश्मन कोनी, अर मन्ने भूंडी कोन लागदी तू। रपिये मंगांदी ए गोड्डा आंसू लाग जा टप्पा टप्पा, बेरा ना कड़ै भरी सै, नहर बही ए जा सै। सुरड़, सुरड़, सुरड़। ले, इसा के ल्याई सै इसमें, धर दे, पाछै देखूंगी। हाँ, और के दिया तेरी भाभी ने? बस माँ, दो सूट तेरे दिए हैं, दो मनीषा के, और किम्मे कोन दिया। चल ठीक सै, देखूंगी फुर्सत में। काम की भी दे राखी सै, अक न्यूए ले दू दे जू सै। अर सुण, ये गाल के दे के आणे सै, कही थी उस तई, अक शाम नै पैसे दे जाऊंगी अर दूध दे के जाऊंगी, अर देखणा के हो था, खोल ले ल्याऊंगी जब पसंद आएगी तो। अर इतना काम कर लिए, कदे ना बैठी रह महारानी की बणी। करूँ माँ। करूँ सूं माँ, अर कदे ना फोन पर चिपट जा। ठीक हो गया। ये सारे की थोड़ी आओगी गां, किमे राख लूंगी अर किमे गालन दे आऊंगी। देख। कालजा पाड़ा था के, बाबू सुन लेगा तो के कहेगा? न्यू तो देख लिया कर। बाबू सै कोनी। आड़े होगा, कड़ जाओ था। एक बात कहूँ तने? बता। कदे भी आके मजाक करण का मूड हो, कदे प्यार तै बात करण का मूड हो, ऐसी इसी तीसी मार देगी, पूछे ना बस। तो यो कौन सा मजाक करण का हो है कि आदमी अपना काम में लाग रहा हो? तो और के, इतना ठा के ऊपर तै नीचे फेंकूं, वो मजाक मन्ने सेज जाएगा फिर। पैंडा छूट जाएगा, दुखी हो रहा होगा वो भी मेरे तै, है ना? मर जाएगी एक में, ढंग की बात बोल लिया कर, शकल सोहनी कोनी, बात तो सोहनी कर ले। तने बात आओ है, तेरा बसा दिया होगा, ज्यादा भुंडी शकल की लागू हूँ। जा लियांदा कोई बढ़िया सी शकल की, फिर बता दियो तने, किसे गुलगुले खावे रे। ये तेरा मुंह बेरा किसा है? जम्मा चारपाई वर्गा। हाँ, और तेरा मुंह जो चारपाई में पांद घले है ना, वो टूटी होड़ी उन वर्गा। ठीक सै। सारी बात छोड़। अच्छा, न्यू बता, फोन फान आया है के? मेरे धोरे फोन आया करे, मेरे धोरे जद आओगा जद पैसे की जरूरत होगी। फिर भी पूछ तो लेते, ठीक सै कि ना सै। बाबू जिक्रा करे था। मैं कहता, भाई, छोरी तै बात तो हुई थी, कहवै तो न्यू थी कि ठीक सूं, बाकी बातां तै तो मन्ने कोन लागै थी भाई ठीक, न्यू लागै था दुखी हो रही हो ने। देख, मैं तन्ने कहूँ, जा जा के टाइम सर संभालते रहोगे ना, तो ये बढ़िया है। और बाबू ने ना लेके जाया करो इबके, जाओ तो एकले जाइयो। और एकले जाऊं? अच्छी दाऊ खींचेगी उसने पकड़ के। ईब कोनी खींचना, ईब जाऊंगा ना अकेला, बिना बताए जाऊंगा, एकदम सरप्राइज सा दूंगा उन्हें। छोरी ने भी कोनी बताऊं। सरप्राइज की तो मैं बताऊं, आप एक काम करो ना। हाँ। उन्हें सरप्राइज मैं ही दे दूं, एकली ने भेज दी, उसकी सासू ने कूट के भाज आऊंगी मैं। मैं कहूँ था ना, सही कहूँ ना मैं, शकल सोहनी कोनी, बात तो सोहनी कर ले। एकली ने भेज दे कि चल जाएगी तू इतनी दूर? हाँ, मैं चली तो जाऊंगी। हाँ, उरे पानी का बंटा लेके जाओ, उसमें तो आते हैं रास्ता भूल जाए कई बार। न्यू कहेगी, मैं तो पड़ोस वाली ताई ने भेज दे, उन्हें लेके जाऊंगी। तो घूंघट काढना पड़ा है, फिर वो रास्ता भूल जाऊं, कोनी समझ में आवे है, बाकी उड़ै चली जाऊंगी। मन्ने पिटण में बहुत मजा आओ है, और उसकी सासू ने तो क्यां का बांध के कूटूंगी? ठहर जा, मन्नै सोचण दे 1 मिनट। हाँ, कुर्सी के ऊपर बिठा के, अर वो फिल्मां में दिखाया करै ना, नू हाथ पैर बांध के, अर फेर उसका गोड्डे गोड्डे मारूंगी, गोड्यां के ऊपर बेलण दे दे के नै, बेरा भी कोनी पाटेगा, ना किसे नै बताण जोगी, नू कह देगी इसकी भाभी आई थी, वा कूट के भाजगी। किसा लाग्या मेरा प्लान, बता। बताऊं? इसा प्लान सै तेरा। प्लान मेरा सुण तैं। मैं बताता हूँ, उरे नै कान कर। सै तो यो भी बढ़िया। यो ज्यादा बेटर है। फिर आड़ै के कोई सुणै था, वो भी बता देता। अरे बाबू नै सुण ली तो इसतै बेरा के होगा? ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी, और काम भी बन जाएगा। सही बात सै, ठीक सै। हाँ, अच्छा है, बढ़िया है। चाल इब, टिकट बुक करा राखी है, उस दिन का रोणा हो रहा, 1 साल हो गया। सच्ची में? हाँ, बाबू नै परमिशन दे दी। चल फिर आजा, तावळा आजा। माँ। हाँ। मेरी बात सुण ले। मैं हो ली जमा दुखी। तन्नै बेरा तड़के लिकड़ के जाऊं सूं, ना के बड़ूं हूँ, अर पूरे दिन उड़ै खड़ी रहूं। मेरे तै पाया कोनी जाया जा। मैं नू कहूँ, एक मन्नै स्कूटी दिवा दे। किसी बात करै बेटी, क्यां की दिवा द्यूं स्कूटी तन्नै मैं? माँ, किसी बात करण लाग रही है? भाई नै कह दे, भाई दुआ देगा। ए बावळी, तेरे भाई नै तो न्यू भी ना बेरा, तू घर में बैठी सै, रूस के नै, किस तरह कह द्यूं उसनै? माँ, तू एक बात बता, के भाई भाई कान देखी जाए के? मैं तेरी जामेड़ी कोनी के? तू मेरे तै प्यार ना करती? मैं तेरे तै प्यार करूँ बेटी, फेर इसी बात सै, कोई दिन डटणा पड़ेगा। इब खड़े पां की हथेली पै सिरसम हरी हो सै। माँ, एक बात बता, वा बात सै, धोरै रोटी धरी हो अर तू भूखी मरी जा, या बात अच्छी है के? धोरै रोटी? ये मैं समझी कोनी, के बोलै सै तू ये? माँ, अपणा वा हीर, उसनै कह दे। उस आली बात तो बेटी मेरे ध्यान ए कोनी थी, मैं तो जमा ए भूल गई थी। अर इसी दिमाग पर तो उतर गई थी, जणा तो घर में ही कोनी आ। चोखा तन्नै याद दिवा दी। इब देख तेरी माँ का झटका, मिनट में स्कूटी आवैगी। माँ, तू तो सारी काम की बात भूल जा है, आखिर में मन्नै याद दिवाणी पड़ै है। अच्छा ठीक सै, मन्नै बेरा सै, तू मेरी बेटी सै, मेरी माँ ना बण्या कर तू। माँ, तू इसा काम करे क्यों है के मन्नै माँ बणना पड़े? अच्छा ठीक सै, जाऊँ मैं करूँ उसतै बात, के करै सै वा। अर नू कह दिए, जितना जल्दी हो सकै नै, उतना जल्दी स्कूटी मंगा लेगी माँ। तन्नै बेरा है, पाई चाल चाल के मेरे तो गोड्डे रह गए। नू बता, कै साल मैं पाई जाऊँ? तन्नै आप तो दिखै ही कोनी। नू कह दे, कोई ना घूमदी फिरदी आ जाइए, किमे खा आइए। फेर अर टेम्पो में जाऊँ ना, सारे छोरे पे मजाक उड़ावैं। "हाय मनीषा, थारै तो गाड्डी भी सै, अर फेर भी तू नू करी जा, तू पाई हांडी जा है, टेम्पो में जा है।" हाँ, गाड्डी तो सै, फेर अपणै चलाणी कौण सै? अर तन्नै के चलाणी आवै सै? माँ, जिबे तो कहूँ हूँ, दुआ दे स्कूटी, वा तो मन्नै चलाणी आवै है। तो ठीक सै मेरी लाडो, इब कही अर मिनटां में आवैगी स्कूटी। मन्नै बेरा है मेरी माँ का, मैं किमे मांगू अर मेरी माँ ना दुआवै, इसा हो ना सकै। ठीक सै, कहूँ। ठीक सै माँ। ले, स्कूटी और मिल जाएगी मन्नै तो, मौज हो जाएगी। फिर सारी छोरियां नै बताऊंगी के ल्यो, मनीषा भी ल्याई स्कूटी। रवीना। माँ। हाँ, के करै सै बेटा? किमे ना, बस बिस्तरे तै करूँ थी। अच्छा, सारा काम हो गया बेटी? किमे रह तो ना रह्या सै? बस माँ, झाड़ू पोछा रह रहा है, और तो हो गया। तेरै तै बात करणी थी बेटी। हाँ माँ, बोलो, के बात करणी है? बात तो के करणी थी बेटी, लाख एक रुपया की जरूरत थी। लाख रुपये? इब क्यां में चाहगे माँ? के करोगे इतने रुपया का? ए बेटी, के बताऊं तन्नै, न्यू सै, साधन आ ज्या, आण जाण की दिक्कत कोनी होवै, साग सब्जी ल्याणी पड़ ज्या सै, अर ऑटो में पड़ के जाणा पड़ै सै, और तो के आवैगा, लाख में तो स्कूटी आवैगी, तन्नै बेरा ही सै। तो माँ, साग सब्जी आले गली में आण लाग रहे, उन धोरै ले ल्यां हाँ। और नू तो है कोनी रोज रोज मार्केट में जावां हाँ, महीना में एक आधी बार जाणा पड़ै है, जद ऑटो मिल ए जा है, नू भी कोनी के ले भाई ऑटो ना मिलती। तो न्यू बता दे, बूढ़े हाड होगे, पड़ जाऊंगी कदे न कदे ऑटो में तै, तो तन्नै संगवाणी भारी हो जाऊंगी। हांडी जाइए ओड़ै गोड्यां की पट्टी कर दी, अर फेर छोरा बाहर रहवै, इब घर की स्कूटी हो, तो ले जाके तू भी ले आओ सब्जी। अर कदे कदे वाए बात सै, रही मनीषा की बात, या भी तो पार्लर में जा सै, इसनै भी दिहाड़ी कोनी होवेंगी बेटी। तो माँ, स्कूटी ना तो तन्नै चलाणी आवै ना मन्नै आवै, फिर चलावै कौण गा? ये मनीषा रही। तो मनीषा नै जरूरत है तो थम दुआओ, मैं कित तै 1 लाख रुपये लेके आऊं? मेरा बाप तो पहले ही दे दे के छिक लिया थमनै, कदे 50, कदे 20, और इब लाख के ऊपर बात आगी के? के बात, घणी बोलण लागी किमे? मैं कहूँ तेरे बात समझ में कोनी आंदी। तो इसमें गलत क्या कह दिया मन्ने? अक समझाणी पड़ेगी। हाँ? माँ, यो के था? न्यू ए था। और सुन जे। बोल, फिर बोलेगी। कहूँ बात, कहूँ बात सुणे कोनी तन्ने? हैं? के बात? प्यार तै समझा ली, सिर पे बिठा ली, हैं? क्यां तै कोनी तेरे समझ में आंदी, अकल ठिकाणा सै कोनी। तो माँ, मैं मार इसका मार, लत्ती हो रही है। बोल, ल्याओगी ना? ल्याओगी ना? माँ, ल्याओगी? मेरे बाप धोरै कोनी बार बार रुपये की। ल्याओगी? ल्याओगी? माँ, छोड़ दे, लग गए। बोल, पहले लाख रुपया की हाँ भर दे। मन्नै स्कूटी ल्याणी सै तो ल्याणी सै। और तेरे बाप के रुपया तै ल्याणी है। मैं खिंडाए दूंगी इतने ही बड़ा। सुण गी? माँ, या आरामदारी तो लेके कोनी आवे। देख गैस का डब्बा। लाख रुपये, घणे सै लाख रुपया में। के सै कि मैं भी ना आंदा। अक जहाज मंगवा ली तेरा बाप पै। माँ, मन्ने भी शर्म आण लाग गई मेरे बाप तै रुपये मांग मांग के ने। तन्ने शर्म कोनी आवे? माँ, रोज रोज का मारना तो तू मन्ने मारे दे, पर मैं मेरे बाप तै रुपये कोनी मांगू। मारूंगी तो तन्ने। मेरी माने ना, इसने छोड़ दे। तू जान तै मार इसने। अर ऊं भी, या चाहवे नू है के आपां जेल में चल जावां। मेरी माने ना माँ, इसने 10 दिन रोटी टुक्का ना दे, अर आपे ले आओगी फिर भाज कने। 10 दिन के टिकड़िया था इसका, इतना भी फर्क ना पड़े, थोड़ी सी झड़ेगी यो। कर लेण दे इसको काम। बोल, ले आओगी, ले आओगी? हैं? माँ, छोड़ दे। तू क्यों पागल हो रही है माँ? या तो नकटी है, इसकी गेल क्यों नकटी हो तू? एक इसका बाप पै लाख रुपये तो मांगे हैं, के हवेली नाम करवा ली मन्ने? माँ, क्यों तो तू तेरा दिमाग खराब करने लाग रही है, और क्यों गेली मेरा करे है? मेरी माने ना तो इसके गोला लाठी लाके कुण में गेर दे। 10 दिन में इसके दिद्दे बाहर आओगे, और या गुठली गुठली जाके आपके बाप के तरफ ही लेके आओगी। ठीक है बेटी, चल, पड़ू। वो डंडा दे के दे मन्ने। माँ, तू पागल है के माँ? जेल में तो जाना। गोला लाठी तो उसे तो लागेगी। अच्छा, फिर ठीक सै। फिर ठीक सै। बोल। माँ, माँ, दर्द हो। विक्की, तेरी प्रमोशन का के रहा? तूने कहा था अगला महीना होगी। बाबू, कहो तो थे, लेटर भी भेज दिया था उनने, मेल आ रही थी मेरे धोरे। इब ती कोई रिप्लाई ही कोनी आया उनका। अपना आप कर दें, उनकी टेंशन सै, अपना ज्यादा या। नो हाँ भाई, बढ़ जाए यार तो सुथरा काम हो जाए यार। ये तो सही बाबू, सीधे 95,000 रुपये होंगे, शांति मिलेगी। के बात है, किस तरह सांसम सांस हो रही है? वो बाबू, बेरा कोनी, रवीना का कोई सासरे तो बोला थी, नू कती पड़ोसन हूँ, और उसकी सासू ने उसको बहुत घणे मारे हैं, और नू कती फिर उसके बाद एकदम तो आवाज आनी बंद होगी। बाबू, मेरा तो जी बहुत घबराओ है, थम जाके आओ ना। मैं कहूँ था ना बाबू, और आज है ना बाबू, सोच ली मन्ने, या तो वा ए रहेगी या मैं रहूंगा, बस। मेरी बात सुनो, वो लुगाई लुगाई है और ठीक कोनी है ठाणा मर्द का। अरे तो लुगाई सै तो म्हारे छाती बैठेगी के? कई दिन हो गए आराम तै बात करते करते, छोरी म्हारी है, दुखी उसने करे जा है, के मतलब होया के यो? वो तो मन्ने बेरा बेटा, फेर हलीमी तै काम ले। ठीक है बहू, के बेरा के इल्जाम ला देगी वा। बाबू, एक बात बताऊं, मन्ने नू समझ में आता भीतर किसा दिल सै, बेबे परेशान हो रही है, पिटाई उसकी होण लाग रही, तम किमे मतलब एक्शन ही कोन लेंदे। फिर लुगाई तै के कह दिया, कोई इसा तोड़ काढे ना, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। सही कह है बाबू। क्या तारीख सै आज? लिकड़ रहा तोड़। बाबू, चलो तम मेरे गैल। हे भगवान, बस वा ठीक ठाक हो। मेरा तो बहुत मन घबराओ है। गलती तो मेरी ही है, मन्ने वा भेजनी ही नहीं चाहिए थी, उरे ही राख लेती मैं। नु सोचेंगे भाई भाभी ने भारी होगी थी, ज्यादा बार बार भेज दे, इतनी दुखी करया पाछे भी। चुप भी कोनी होंदी, ते क्यूकर लाग रही है ठंड से? मैंने को चुप हो जा, सांस ना पाड़े। देख। समझ में ना आंदी शायद। इसका एक दो और टेक दूं के? या पत्थर की हो रही है, इसका कोनी दर्द होंदा। भाई। रवीना। चौधरी। बेबे। म्हारी बात कोन मानो थे ना, देख लो थारी आंख्या तै क्या हाल कर रखा मेरी बेटी का। दुष्टनी, तन्ने नरक में भी जगह कोनी मिले। मैं कहूं था बाबू, या लुगाई कोनी, नाश है नाश। मौसी, शर्म आवे के तन्ने थोड़ी बहुत? अरे तेरा ऊपर तै नीचे तक भर दिया। तन्ने 50 मांगे 50 दिए मन्ने, तन्ने लाख मांगे लाख दिए, अर फिर भी तू ये कुकर्म करण लाग रही है। के सुणूं माँ यो? सुणो, थारी आंखां देख लो साहब। तम तो उठै पड़े रह्या करते आराम तै, अर उरै? विक्की जी, मैं फोन करया करता, रवीना भी किमे नहीं बताया करती। अर माँ के कहा करती, ठीक रह बहू। गलत करया माँ तन्ने। मन्ने पीसां में कोई कसर राखी थी के? लाख रुपया आया करते, न्यू कह दिया करता, उड़ै मैं भूखा रहा करता। कदे 50 मांगे, कदे 20 मांगे, बुलाओ विक्की का। जब विक्की का फोन नहीं आंदा, तो इसने तो मार के गेर दियो तामी। कितना धन लेके जागी, कितने लेके जागी, न्यू तो बता दे इस धन ने। अरे तो मन्ने के बुरा कर दिया? बुरा कर दिया? देख इसका मुंह पर। अरे तो वाए बात सै, गां लेणी करी थी अर गां के पैसे थे, लोगां का हांड्या करदी डेल उठाई। मन्ने के बुरा करया था भाई, अगर मैं भी ना हो जाएगा। झूठ ना बोले बीबी। अरे किमे झूठ कोनी बोलदी मैं, माँ की बात हमने क्यों साची लगेगी भाई? तो हम कत्ते पाले पालेंगे थारे? तेरा घर तेरे तै चालेगा अक म्हारे तै चालेगा? चौधरी, बेटे ने पीसे जरूर भेजे थे, रास्ता में अटक गए थे, मैं के नाटूं अक कोनी भेजे। तो फिर मेरे ती कह देंदी माँ, इन ती क्यों कही? तो साहब, एक चीज बताओ ना, म्हारा भी भोभा फूक सके थी, म्हारा भी मुंह फूक सके थी कि न्यू चाहिए रुपये मन्ने। यो बांध के गेरण का कौन सा तरीका सै मौसी, उरै रुपये आवें थे के? बेटा, या स्यामी बोल गई थी अर बस बेटा, चाहे किमे भी कह, मेरा हाथ उठ गया। किमे भी कह? मन्ने किमे करवाए, चाहे मारो, चाहे छोड़ो। यो मेरा फायदा ठा लिया आपने। मन्ने आपके बलबूते पे छोड़ी थी। या इतनी मेहर करे आपकी, इतनी तारीफ करे फोनां पे, ना माँ ठीक सै, अर आपने, जल्लाद माँ, आप जल्लाद। अरे मैं तो जल्लाद के सूं, उस बदलू की बहू का नाश जाइयो। वा आके बोली, जा तू तेरी बहू ने न्यू खींच के ले ले, तो न्यू हो जाए, मैं तो दाऊ बेटी बना के रखा करती, पूछ ले तेरे बिना ना रवि। वाह, बेटी बना के, इसका तो कर दिया नाश, इसका तो उजाड़ दिया। बेटी बना के रखा करती बदलू की बहू का, इसका तो कर दिया होगा। तेरे भी बेटी है। घरां बिठा दी, विक्की जी ने सारी बात बता दी मेरे ती। कोई इसके मारे, इसके लिए व्यवहार करे, किसा लागत हमने? चौधरी, थारी गंडासी अर मेरी नाड़, थारी बेटी का गिला जो मन्ने करया। ना जी, घणा ए हो लिया। जो थम सजा दोगे, वो मन्ने मंजूर। हमारी बेटी ने एक मिनट भी कोन छोड़ा। न्यू ना करो। मैं माफी मांगू जी, अर मैं आड़ै मैं कोन रहूं, मैं लेके चला जाऊंगा इसने। पवन जी, मेरी बात सुनो, मैं लेके जाऊं बेबे ने, अर तमने अगर जरूरत हो तो टिकट करा लियो और गाड़ी ले जियो, बात खत्म। मैं अकेले लेके जाऊंगा, आड़ै कोन रहूं। बेटा। अरे ले मौसी, एक बार। नफरत होगी तेरे से। एक बार बेटा, एक बार। नाम पे कलंक है, मेरा कोट ना पकड़े। बेटा। ये तो ठीक से है, जो तेरी जात को छोरा है, नाड़ काट के धर देता इब तक। मेरे ती मौका दे एक, आप यार रवा कोनी, मान लो। तो साहब, मैं तमने कहण लाग रहा, तम जब भी जाओ, तमने जरूरत हो, मोस्ट welcome है, घर ना आओ, थारा घर सै, पर इस घर में म्हारी छोरी ने कोन छोड़ां। विक्की जी, मैं आज लेकर जाऊंगा, मैं लेकर जाऊंगा। हाँ, ले जियो, कोई बात कोन साहब। तेरे परिवार ने समझा लो एक बार। मैं समझा लूंगा जी, मान लिया। चलो। रवीना बेटी, एक बार, एक बार भीख मांगै है तेरी माँ। माँ, तन्ने कर दिया घर का नाश। अब छोरी, तू मेरे तै छोटी है, जी तो ऐसा करे तो खींच के थप्पड़ मार दूं। देख लिया तेरे घर का भी नाश, तेरे का उतार दिया तो तेरा। भाई, गलती मेरी कोनी, मैं माँ की बातां में आ गई थी, अर जिब अपणा घर ना बैठ गई। के बातां में आगी बेबे? तू बालक रह रही है? ब्याह दी, ठा दी। मेरे धोरै बटेऊ का फोन आ लिया। के कहे? के बोली बटेऊ ती? आई माँ, माँ कोनी, तू डाकण है। देख लिए, मैं तो घर छोड़ के जावे हूँ, रह ले। मैं मेरा फर्ज कोनी भूलूं, मैं मेरी आधी तनख्वाह दूंगा, लेकिन मन्ने भूल जिए माँ, यो बेटा तेरा नहीं आज तै। मन्ने भी छोड़ आओ घर ना फिर। माड़ लग के करूंगी। माँ, मेरे तै माफी ना मांगे, उस तै मांग माफी जिसने तेरी दिन रात सेवा करी है। अरे माँ मानिए तू। मैं तो बहुत बड़ी गलती होगी। माँ, यो घर तन्ने ही मुबारक, मैं चाल्या। आजा बेबे, छोड़ दूंगा तन्ने तेरे घर, रह लेण दे ने। ना, मनीषा, पवन बेटा, एक बार, एक बार तेरी माँ की तरफ देख ले बेटा, कदे भी गलती कोनी होण दूं। मेरी बहू ने मैं हाथां पर रखूंगी। भाई, ऊपरां नै बेसन देखी जा, बाबू चुबारा बनवावै कोनी। अरे चुबाळ ही तो देखी जागी। हाँ। वो 3 दिन हो गए मलंग जाए कड़े रह्या सै। अरे मलंग ना कहो, बाबू सै अपणा आखिर में वो। अरे मन्ने तो एक भी गुण कोनी लगता उसका बाबू। गुण तो सै कोनी बाबू वाले उसमें। 3 दिन हो गए बता नू कोनी। अरे ना को चून नी धप्पा नी, सारी पिलसण ने चूंग जी। अरे चून धप्पा छोड़ ना भोला, या धोली डाढी आगी। किते कोई उसने करया हो जुगाड़ बता दे। ये सारी खाट अपने पै तुड़वावैगा। सही कहो भाई, जिस दिन की खाट ले आए थे नुए पड़ी है, एक बार भी पैंद ढीली कोनी हुई, का अपनी खांचनी पड़ी हो। इसा ए तो मलंग आप सै, इसी हामी राख ली उसने। बात तो ठीक हो रहा भाई। के हो गया? भाई, मेरे माँ याद आगी रे। अरे, वा तो ठीक पैंडा छुटा गई जनेती तै। नहीं आप ही रोण लारे नुए वा रोंदी पावै। उसने किसे गुलगुले खाण दे था यो। फिर उस मलंग का बेरा तो पाट ले, जा कड़े रह्या सै। बेरा कोनी पकड़ा जा रे। इसा काम कर रखा है, इस गाल में भी सगाई आले कोनी पड़ते। भाई, मेरा पेट में कुतरू बोलने लगे, देख रोटी बना ले भाई। अच्छा, रोटी मैं बना के दूं, तेरी भाभी लागू हूँ मैं? और मैं लागू मैं तेरी भाभी, मेरे पे गेर ले लत्ता। जै इस मलंग ने छेक भी ने काट दिए ना, मने दिख गया ढंग, तेरी डाढी मूछ कटवानी पड़ेगी भाई मने। अच्छा, मेरी तो डाढी मूछ कटवाओगा तू, तेरी कटी कटाई रही रे, तो कर ले खेचड़ा। अरे अब खड़े हो गए ना, और रोटी पो ले। कोनी पोऊं भाई। नहीं तने इसे बन्नो दूंगा मैं। काल मन्ने पोई थी। पर काल बनाई थी, आज भी बना ले, तन्ने फिर भी बैण पड़ रही है। क्यों बैण पड़न ना, मैं गंगू लुहाई का छोरा सूं? अरे गंगू का तो कोनी, फिर बारू मलंग का तो छोरा सै, कर दे मेहरबानी। बारू मलंग का हूँ तो मेरी बात सुने। हाँ। रोटी तो रोजे खावां। हाँ। आज तेरे को मैं जलेबी खिलाता हूँ। हाँ, रोजे खावां, जणु आड़ा पोण आली ला रखी है। आज कित तै ले आओगा? अरे डट जे, मैं ले आया था, चिंता ना मना तू। ले जलेबी, ले जलेबी, ले जलेबी, ले जलेबी, ले, ले, रो, रो, पशु मरे, रो, पशु मरे। गलत जगह ते लग गया। पशु मरे रे। तेरी चाले चाल मटकती तू ते काटण चली जवार। अरे ओ कसाई, अरे उठ ले, पो ले रोटड़ी। अरे भाई, मेरे को कोनी उठा जांदा, तने 500 मुक्का पहला मार दिया। तो इब सोच लिया गुग्गा आले बरती सां। हाँ, एक और गुग्गा वो आण आला है, आंदे मारेगा बेल दोनों का। तू आड़े ही रुक एक बारी, मैं भीतर की सेटिंग करके आऊँ। ओके, जल्दी आणा, कहीं मैं आड़े बाट देखी जाऊँ। रे, बाट तो मैं देखूँ था, तू 1 मिनट। ओके, जल्दी आणा। पार्टी तो बढ़िया लागे है, और बाद में देखूंगी। एक बात सै भाई सुनील, आपां ने इस बारू मलंग के पैदा होके भी पंगा ही ले लिया। रे पंगा आपां ने कड़े ले लिया, पंगा तो लेगी करतारी, आप तो होगी राम ने प्यारी। देखो आया की बीमारी। अरे के करो मेरे लालो? आ गया क्या मन? पड़े हाड़े। अरे मेरे लालो, खड़े हो लो, नु कुकर पड़े हो? बाबू, तेरे लाल तो पीले हो लिए हैं। रे आ गया के मलंग तो? आ गया, तामे कुकर पड़े ने बांगे बोले। तारी खातर सरप्राइज ले आया हूँ। और किमे खाण की चीज होगी? अरे खाण की कोनी, सगाई आले ले आया है। सगाई आले? हाँ। बाबू। हाँ। सगाई आले ले आया है ना? तामे चिंता ना करो, तामे एक बारी सरप्राइज देखो तो, थारा पक्का इलाज कर दिया है। बाबू लिया। लिया तो भाई। जा फिर तू सरप्राइज जे लिया आज। लिया। यो लिया मैं। आमियो रेडी? हाँ। हाँ, 1 मिनट में आया। हाँ। मन्ने तो कोनी तसल्ली लगदी भाई, सगाई आले हैं, किमे और लफड़ा पाओगा। देखांगे भाई के जुगाड़ लिया है, बाकी इतना बेरा है, बारू मलंग के काम सीधे तो पाऊं कोनी। आ जाओ। आ जाओ, भीतर आ जाओ। आ जाओ, भीतर आ जाओ। देख। अरे बाबू। जरा देखो। या कौन सा बाबू? बारू जी, ये कौन है? अरे मलंग, यो तेरा सरप्राइज है। रे या सै थारी नई मम्मी, रोजी। रे बाबू, या म्हारी मम्मी सै, तन्ने ब्याह करवा लिया था, तो बाहर बता दे रे, हम इस गेट में पीपल के पत्ते तो बांध देंदे। अरे पित्तल का लोटा भरे पावां और चौलां का। हाँ। आंदे लात मार दे रे। लात मरवा ल्यां रे, सोण कर ल्यां रे। बारू जी, ये क्या बकवास कर रहे हैं? ये सब नहीं होता यहाँ। ओ मलंग, तन्नै सोण कोन कराई नै, जिंदी या भी कोनी, या भी करतारी ढाळ छाए छा, छाए छा जागी। तो किसे छोरी नै जीण देगा कोनी मलंग है। ओ नंगड़े। बारू जी, ये आपको नंगड़ मलंग क्यों कहते हैं? रोजी जी, ये प्यार से मुझे नंगड़ ही बोलते हैं। अच्छा। तन्नै भी पूरे करतूतां का बेरा कोनी इसके, नी तू भी इसके किनारे ना धरी पावै। अच्छा जी, फिर तो मैं भी आपको नंगड़ जी कहूंगी। नहीं रोजी जी, आप तो बारू जी ही बोलना, ये नाम मेरी माँ ने रखा था। पता नहीं क्यों मुझको आपको नंगड़ ही कहना अच्छा लगता है। ठीक रहोगी जो इसती नंगड़ कहोगी तो। हाँ, नहीं तो बारू जी, बारू जी में तो राशन कार्ड में दो जने और जोड़ी पाओगा थोड़े दिन में। रे डट जा तमे। नहीं जी, आप तो मुझे बारू जी ही बोलना। ये मेरी माँ की प्रेम कहानी की कहानी है। वो कैसे, नंगड़ जी, बारू जी? ये एक लंबी कहानी है, ये आपको अंदर चल के बताऊंगा मैं। आओ रोजू जी, अंदर चलते हैं। हटो रे। देख मलंग नै कुकर, देख कुकर सूता है नंगड़ का। देख ले भाई। हैं? और एक बात और देखी। हाँ। उसके धोरै न्यारे सुर लावै अर अपणे धोरै न्यारे। अगर किमे लेके मानै भाई तो। लेके कोनी, दे के मानेगा। चलिए अभी। चल, अपण भी देखां करे के है भीतर। हाँ, आजा। हैं? आओ रोजी।